जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के व्लॉग वीडियो की शुरुआत मोर दुकान से होवत हे। जैसे कि आप मन देख सकत हो कि मैं दुकान में हूँ अभी यार, दुकान अभी खाली हे। चार्जिंग लगा दे हूँ एला, का एमे भी चार्जिंग ये हैंग मारथे साले कभी कभी। चार्जिंग लगा दे हूँ। ये फ्रिज, डीप फ्रीजर यार, बहुत पानी छोड़थे दे, बंद कर दे हूँ, इसलिए बहुत बिजली खींचथे भाई, बहुत ज़्यादा बिजली खींचथे। आप मन पास भी होही तो देखना भी, स्मार्ट मीटर के कारण कितना बिजली आवत हे, आप मन देख सकत हो। बाकी ये दे कोल्ड ड्रिंक वगैरह मन रखा हे, देख सकत हो। चलथे ना अंदर, थोड़े से देखथन का होथे। देख सकत हो ये दे। पान ला धरे हे ना पापा, सब ला धरे हे ओदे। पापा रेडी हो गए हे जाए बर अपन काम में। और पापा ऑटो चलाथे, आप मन ला बता देता हूँ, ओदे रेडी हो गए जाए बर। या मोर गाड़ी रखा हे, टीवी चलत हे, समाचार, समाचार देख सकत हो। मैं बंद करत हो टीवी ला। मोबाइल तो चार्जिंग चढ़ाथे ओकर। दे देथो ना। 2000 years later. जैसे कि आप मन देख सकत हो, ये दे, ये मोर बिल्लू उठ गे। ये दे, कइसन मस्ती करत देखे हे, कैसे करत हे। बोल बेटू, बोल तो रे, बोल ना। एकर नाम बिट्टू हे, बिट्टू। चिल्लात हे देख, बहुत मस्ती करथे, बहुत। ना बेटू? ये दे, अब मोर खाना खाए के बेरा हो गे हे, खाना खाऊं यार मैं हा। सब कैसे करबे, खाए ल त पड़ही भाई। वहाँ दे देखत हस कैसे खावत हे क्रीम रोल ला। बहुत मस्ती करथे हे, बहुत ज़्यादा। देखबो आज का बने हे खाना में। कुमड़ा सब्जी, भात। खाए के बाद वीडियो बनाहूँ यार, है नी, बाद में मिलथन। रात के हो गए 9:30, सबके खाना वाना हो गए हे। दे मोर माँ बर्तन मांजत हे। एला देख ले, सो के उठ गए हे। देख कैसे खेली, देख कैसे। ऐसे मस्ती करी। गुस्सा हे हमर से, ऐसी करथे, ओकर गुस्सा होथे त ऐसी करथे। वो देखत हे, ये बेंदरी ला बस खेले से मतलब। एती चलत हे टीवी। बताओ संगवारी हो, कैसे बैकग्राउंड। मोला फाड़े हुई हे, वही फाड़े हुई बेला। वो दे पीछे वॉलपेपर, ये दे, एकरे करतूत हे, एकरे के, बेंदरी के। देख लो हमर छोटे से घर ला, ये दे मंदिर। बस ये दे दुकान। भाई ये रूम में। ठीक है, फिर मिलथन नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए गुड नाइट।